राम राम जी सारयां ने। सुबह की क्लिप है, तो सूरज जो है उग रहा है, तो सोचा दिखा दूँ आप तै, आप भी देख लीजिए। बादल भी हो रहे हैं और सुबह सुबह का टाइम है ये। और अब मैं आ गई हूँ प्लाट में घर का काम करके। तो ये देखो, घिया की बेल पर छोटी छोटी घिया लागनी शुरू हो गई हैं, लेकिन कुछ ये देखो ख़राब होण लाग रही हैं। बेरा नी बधती नहीं, ख़राब ज़्यादा हुए हैं। और ये और भी लाग रही हैं बहुत सारी, पर ख़राब हो जाए। छोटा सा फूल आते हैं कि उसके ऊपर छोटी घिया लागते हैं, वा आपे ख़राब हो जाए, सड़ जाए वा, वो बढ़िया कोना होती। तो देखो लागे या नहीं लागे, गूगल की धूमणी भी दिया करे मेरी माँ इसके, तो देखेंगे भाई लागेगी या नहीं लागेगी। तो छोटी छोटी लग बहुत ज़्यादा रही है, गोल घिया वाली बेल है या, तो देखेंगे भाई लगेंगी या नहीं लगेंगी। और एक जै बाहर डांगर बंध गए थे, तो समर दूंगी मैं। आड़े के भूंडा हो रहा था सारे के, और जो गोबर है वो डाल दिया है मैंने। और अब यो कूड़ा है, यो सारा समर दूंगी और फिर सारा कूड़ा भी तसले में डाल दूंगी मैं। इनके माच्छर लड़े जावें, ये न्यू ही पुच्छड़ मारे जावें हैं। सुबह सुबह है, खदवा बहुत घणी हो रही है, खा जा है बेचारियां के पायां ने। धूमणी भी लावें हैं मेरे पापा हर, लेकिन फिर भी लड़े बिना रहते नहीं, ये न्यू ही राखे जा हैं। पायां ने मारेंगी, पुच्छड़ मारेंगी, बकवास करे जाएंगी, धूमणी करे जाएंगी। आखिर में भाई वही बात है, म्हारे लड़े हैं तो ये भी जानवर हैं, इनके भी दर्द हुए हैं, इनने भी खाते होंगे। न्यू थोड़ी ना मोटी चमड़ी है तो लड़ते नहीं इनके, इनके भी लड़े हैं भाई। तो इनका भी इंतजाम करें हैं, जितना भाई म्हारे तै हो सके है उतना भाई करां हां। साफ सफाई भी राखें हैं यहाँ पे, अगर गंदगी राखेंगे तो ज़्यादा मच्छर पनपेंगे भाई। तो अच्छे तरीके तै साफ भी राखां ठाणा ने, और जो गोबर है वो भी टालता रहा करे मेरे पापा। तो धूमणी ला रखी है, हो जाएंगे भाई, उड़ जाएंगे मच्छर। तो मैं सारे के साफ कर दूंगी। या हटानी पड़े है, बड़ी नकटी भैंस है, हटे कोन्या या। या दो तीन टेकने पड़े हैं, जब ये परे ने सरके। सारे गोबर ने काट के धर दे है या। तो सारे के साफ कर दूंगी, क्योंकि मैं पहला घर का काम करूँ, फिर आड़े का करूँ मैं, क्योंकि एक बार आणा हुआ है, बार बार नहीं आणा, फिर दोफारा हो जा है। घर का झाड़ू पोछा करण में फिर थोड़ा सा मतलब आलकस सा आवे है। तो मैं सुबह सुबह अपना घर का झाड़ू पोछा कर दिया करूँ, बासण बर्तन आज मैं सारा कर आई थी। जो दूध है वो भी उजे आई थी, बिलौने बिलौनी सब कुछ धो मांज के जब आई थी मैं सारा काम करके, बस रोटी बनानी रह रही थी, तो मैं आड़े का काम सारा कर जाऊंगी। तो समर सोर दूंगी आड़े के। और परे ने के अमरूद का पेड़ है, उड़े के भी न्यारे पत्ते वत्ते खिंड जावे हैं, तो उड़े के भी समर दूंगी मैं। तो बाखर भी रंधन लाग रहा है साथ साथ में। और आड़े के भी तूड़ा तपड़ा, क्यों डांगर आवें जावें भाई, आड़े के भी खूब अड़ंगा खिंडा है और कूड़ा हो जाए है। शाम ने नहीं समर्या करें, तड़के ही समर्या करें हम। और एड़े के भी मोटा मोटा समर दूंगी, भूंडा ना लगेगा थोड़ा, हाँ। और कूड़े ने सारा मैं आड़े जो बाखर आला चूल्हा है, इसका आगे इकट्ठा कर दूंगी, क्योंकि शाम ने फिर अगर तसले में डालेंगे तो राख रूख है, वह सुबह ही डाल दिया करूँ मैं, शाम ने फिर कूड़ा पावै कोना, तो नीचे चिपक जावे गोबर तसले के। तो इस वजह तै मैं थोड़ा कूड़ा छोड़ दिया करूँ, ताकि शाम ने काम आ जाए। तसले में नीचे गेर लिया करूँ, पाछो गोबर घाल लिया करूँ, ताकि तसले के चिपके कोना गोबर, घणा सा ना संधे वो। फिर उसने धो मांज के टेक दिया करूँ मैं। तो इसने सारा आड़ा इकट्ठा कर दूँगी, सांझ ने घाल दूँगी इसने अच्छे तै साफ करके, राख रूख भी हो जाएगी, बताता जड़ा था सब के मैं। तो इसने मैं अच्छे तै क्लीन कर दूँगी अड़े तै। और अमरूद के पत्ते वत्ते बहुत घणे झड़ जावे हैं। इब तो झड़ लिए, थोड़े बहुत रह रहे हैं। एक आधा बांदर बुंदर आ जा है, वो तोड़ के गेर जावे है, तो समरना पड़े है। और इब आ गई हूँ मैं भीतर, जो कमरा था वहाँ पे, क्योंकि यहाँ पे जो मेन जगह है वो है गोबर। सारी रात का पशु आड़े ही बंधे हैं भीतर, तो गोबर कट्ठा रहवै है, तो यहाँ पे तूड़ा जो बिछा देवे, क्योंकि जो पेशाब करें हैं डांगर, वो सोख लेवे है तूड़ा। तो मेरी माँ तूड़ी गेर दिया करे, तो ईंटां में बड़ जा भी पेशाब, तो तूड़ा सोख लेवे है। इसमें सारे ने समर के और गोबर का मैं कट्ठा कर दूँगी और फिर उसने तसला भर दूँगी, बाद में बुला लूँगी, मेरे पापा ने ठवा जाओगा, तो मैं कट्ठा ही करा करूँ। और जियांशी आ गई थी उठ के ने, तो या न्यू कहती, "मैं नहीं जाऊँगी बाहर, मैं अड़े बैठूँगी।" तो बकवास कर रही थी या भी। मैं कहा, "अड़े बैठ जा पाटड़ी पे।" पाटड़ी घाल दी थी इस खातर मैंने। मैं कहा, "बैठ जा तू, और इतने मैं समर दूँगी अड़े के।" तो अड़े के सामर सोर दूँगी मैं, और गोबर है उसने फिर घाल के और बगा आऊँगी, फिर मेरा सारा काम हो जावेगा। बहुत घणा टाइम लागे समरण सोरण में भी। ये मैं इस गोबर ने घाल दूँगी फटाफट। एक गेल भरया कर मैं, बाहर ए भर लिया करूँ भीतर की, एक बाहर के भरया करे कूड़े काड़े के, गोबर गाबर के, जो बाहर ने गोबर कर दिया कर वो। और सामर सोर के मैं एक तसला बाहर भरे करूँ और एक या बाहर आयल है या भीतर हो जावे है। बाहरली मैं आप ठा ले जाया करूँ, भीतरली भाई उठे कोना, बहुत घणा बोझ हुआ है। तो पापा ठवा जाया करे, मन्ने बुला लिया करूँ मैं। तो इसने मैं भर दूँगी ऊपर तक। और फिर थोड़ा बहुत भाई तूड़ा ताड़ा बचेगा, उसने मैं मांजण तक समर दूँगी। जा तो भरनी पड़े भाई, थोड़ा हा गोबर बचे, फिर उसका तीसरा चक्कर फिर काटो, थोड़ा आलकस सा आवे है, तो इससे मैं घाल लिया करूँ। न्यू है थोड़ा हा बचा करे, दो तीन आंधले बचा करे, तो मैं उसने भी इसके ऊपर चढ़ा लिया करूँ। वहाँ कोई ना गेरांगे, ठवा देंगे, थोड़ी दूर गेरना है। और इमे मांजण लेके इसने थोड़ी बहुत भाई तूड़ा तपड़ पड़ा है ना, जड़े गोबर घाल्या था, कट्ठा हो रहा था, उड़े ते मैं साफ कर दूँगी इसने। तो मांजण गेला इसने समर दूँगी मैं। भीतर के सामर सोर दिया है और एक गेल या भर दी है गोबर की। ये मेरे पापा ने बुलाऊंगी उठवाण खातर। और अड़े का भी सारा जो सब कुछ है क्लीन कर दिया है। यो भाई हमारा अमरूद का पेड़ है, देखो। और एक गेल या भर राखी है, बाखर है, वो रंधण लग रहा है। तो ये दोनों बैठ गई हैं बकवास करके ने, और एक सारे का समर दिया है। और या घीयां की बेल, एक गेल या है, इसने मैं गेर के आऊँगी, उठगी तो। तो देखियो, ये मैं गेर के आऊँगी बाहरली गेल ने, तो इसने मैं ठा लूँगी आप, क्योंकि कूड़ा काड़ा है, गोबर थोड़ा है, तो थोड़ा आंगा लागे, इसने ठा लूँगी मैं और गेर आऊँगी इसने मैं। वीडियो पसंद आओ तो भाई लाइक कर दियो, शेयर कर दियो और चैनल ने सब्सक्राइब जरूर कर दियो। मैं।